मोरो शुरू हो जातिस खेती अउ किसानी, एक घांव ते नंगत के गिर देतिस पानी। भैया, अब तो खेत जोता गे का? चल ना घर जाबो, अब्बड़ भूख लागत हे। अबे अभी नहीं जोता हे, वो वाला टेपरी बांचे हे, चल, वहू जोते लागही अभी। आई भैया, चल ना घर जाबो, अब्बड़ भूख लागत हे। त काबर आए होबस रे, काबर आए होबस तेहा? तोला कोन बुलाए रहिसे? अउ भारी ट्रैक्टर चघहूं, ट्रैक्टर चघहूं कहिके कहत, चघ ना अब। भूख लागत हे त कैसे करो? ले रुक जा, रुक जा, एक कन रुक जा, तोर भौजी भात धर के आत होही, ओला मंगाए रहेंव। हाँ ठीक हे भैया, ठीक हे। भैया, भैया, गोबरधन अउ डोप ला घलोक बुलाओ का, वहू मन भात खाही। अबे अभी भात आए कहाँ हे, तेमे भात खाही, अभी खपटन दे ओमन ला। ओ डहन के मेड़ पूरा बांचे हे, ओला खपटही पूरा तब आही। ए जी सुनते हो? ए दे, मैं भात धर के लान डारी, पहले भात को खा लो, ओकर बाद खेत को जोतना हे। वाह रे जकाड़ो नी तो, अतका बेर भात लानही, घड़ी देख तो पहली के बज गे। मेरे पास तो घड़ी च नहीं है, तो कहाँ से घड़ी देखूंगी, हैं? तुमको तो कब से बोल रही हूँ, मोर बर एक ठन स्मार्ट वॉच ले दो जी कहिके, लेकिन तुम तो लेते च नहीं हो, तो कहाँ से घड़ी देखूंगी, हैं? ले तो बताओ। हाँ भैया, भौजी बर एक ठन स्मार्ट वॉच ले देबे ना, तभे समय में खाना धर के लानही। चुप बे, तोर ऐसी के तैसी, स्मार्ट वॉच ले देबे करत हे। घर में ओतेक बड़ घड़ी टंगा हे, तेला नहीं देख सकही? तब मैं घर में बूता करते रहूंगी कि दिन भर घड़ी देखते हुए बैठे रहूंगी, हैं? बताओ तो। अब स्मार्ट वॉच को हाथ में पहने रहूंगी तो बूता करते करते देख डारूंगी भाई। वाह रे जकाड़ो नी तो, त तोला अतका समय नहीं मिले कि एक कन घड़ी डहन ल घलो देख सकस। इहाँ 10 बज गे हे, भूख के मारे जी कलबला गे हे। जब तोला बताए रहेंव, ट्रैक्टर धर के जोते बर जात हों खेत, जल्दी बासी धर के आ जाबे कहिके, ततका बेर ले का करत रहेस? वाह, तुम तो ऐसे बोल रहे हो जानो मानो मैं घर में एकदम ठेलहा बैठे रहती हूँ। बैठे त रहे हो बस, टीवी चालू करके रिमोट ला धर के बैठे रहे हो बस, अउ का काम हे तोर? वाह, घर में कुछ काम बूता नहीं रहता क्या? उसको कौन करेगा, हैं? का बूता करे हस? ले त बता, का बूता करे हस? भारी का बूता करे हस बोल रहे हो। तुम क्या जानोगे? तुम तो सूत के उठते हो और सीधा खेत डहन आ जाते हो, और घर के सरी बूता को कौन करता है, हैं? इधर सूत के उठो, तहन गाय बछरू को पानी पसिया पियाओ, गोबर कचरा करो, ओकर बाद खोर को बहारो, परछी को बहारो, दुआर को बहारो, तहन छरा देव। अउ अतकीच नहीं, ओकर बाद अउ सब्बो खोली को फेर पोछा लगाओ, भात साग रांधो, पूरा दिन तो इसी में निकल जाता है, हैं? तो कहाँ से घड़ी देखूंगी, हैं? ले भगवान, मोरे गलती हे, मोला माफ कर दे कि मैं तोर से उम्मीद करे हों कि ते समय में भात लान देबे कहिके। भैया, भैया, ओ भगवान नो हे, ओ भौजी हरे। चुप बे। मोरो शुरू हो जातिस खेती अउ किसानी, एक घांव ते नंगत के गिर देतिस पानी। एकर नइ हे गा ठिकाना, एकर नइ हे गा ठिकाना, कैसे करंव मैं किसानी? एकर नइ हे गा ठिकाना, कैसे करंव मैं किसानी? एक घांव त गिर देतिस नंगत के पानी। अबे तुंहर ऐसी के तैसी हो, मेड़ ला खपटहूं कहिके बुलाए हों, त ओकर बीच खेत में खड़े होके ददरिया गाथे। एती आव बे। हाँ ना गा, हाँ, आथन, आथन। चल बे डोप, जल्दी चल, भौजी भात धर के आगे तैसे लागत हे। हाँ भाई, हाँ चल, बड़ भूख लागत हे। हाँ भैया, काबर बुलात रहेस? ए काय बे तुंहर मन के, इहाँ मेड़ खपटे ला हो धुन ददरिया गाय ला हो? अरे वो मेड़ खपटा गे ना भैया, तब पानी गिरवात रहेंव। अच्छा, मतलब तोर हिसाब से ते गाना गाबे तहन पानी गिर दिही? उसने कथे भैया, कोयल गाना गाथे तब पानी गिरथे कहिके, त ओकरे सेती गात रहेंव। हाँ गुड्डू, मैं भी सुनी हूँ, कोयल गाना गाती है ना, तब पानी गिरता है। मतलब ये कोयल हे? नहीं भैया, मोला ते टूरा कौआ असन दिखत हे। चुप बे, चिंगरी नी तो। मैं बताऊं का सही सही? हाँ गुड्डू, बताओ ना, बताओ, तुम भी बताओ। हमर गांव में न कोयल के गाना गाय से पानी गिरे, न कौआ के गाना गाय से पानी गिरे। त किसका गाना गाने से पानी गिरता है गुड्डू? कोलिहा के। चुप बे, तोर अउ अलग चलत हे। चुप बे, भई के बंद करो तुंहर पंचायत ला। चलो भात वात खाओ, ओकर बाद खपटहू मेड़ ला। सब मेड़ खपटा गे भैया, खपटा गे, हो गे पूरा। सब मेड़ ला खपट डरे हो? हाँ भैया हाँ, मोर रहत ले एक मेड़ नी बाचिस, पूरा सब मेड़ ला ना खपट खपट के खपट डरे। ले ठीक हे, त जाओ भई के तुमन घर। अरे नहीं नहीं भैया, भात तो खाबो ना ता, भूख तो लागत हे। हाँ जी, पहली भात को तो खाने दो, उसके बाद भले चले जाएंगे। हाँ ठीक हे, ठीक हे, चलो खा लो, चलो ओकर पेड़ कर चलो। हाँ ठीक हे, मैं झोला ल धर के जात हों, तुमन आहू। दे भौजी झोला ल मोला, मैं लेगत हों। हाँ ठीक हे गुड्डू, ए लेग जाओ। वैसे का साग लाहस भौजी? जरी अउ मसूर तो हे गुड्डू, अम्मट में बनाई हूँ। फेर एकर जरी अउ मसूर रे। अरे चल ना भैया, चल ना, एक नंबर लागथे जरी अउ मसूर ह, चल ना। वैसे त खाल नी भाई मोर जरी अउ मसूर, फेर कैसे करबे, भूख मरत हों त। ले चल। हाय, मस्त लागे हे भैया, मसूर अउ जरी हा। ते खा डरेस रे? हाँ भैया, हाँ, मैं खा डरे हूँ। त कतकी अकन खा हस बे? ओतका बेर तो भूख लागत हे कहिके रोवत रहेस। पूरा पेट भर खाय हूँ। ए दे, अब तुमन खाओ, मैं ट्रैक्टर कर जात हूँ। हाँ ले ठीक हे बे, जा जा। अबे ओ ट्रैक्टर में मत चघबे, चाबी लगे हे ओमे। हाँ ठीक हे भैया, नी चघों। आई, लघियात खा डारे गुड्डू, एक कनिक बस खाय क्या? नहीं भौजी, मैं तो बड़ अकन ले खाय हूँ अउ जल्दी से खा डरे हूँ। त जल्दी से क्यों खा डारे गुड्डू? वाह, ते नी जानस भौजी, जे जल्दी से खाथे ना, ते राजा बनथे, अउ जे अब्बड़ बेर में खाथे नी, ते ह कोकड़ा बनथे। भौजी, भौजी, तोला ट्रैक्टर चलाय ला आथे? मेरे को तो नहीं आता है गुड्डू। तोला नी आय? मोला आ जथे। हाँ, तुमको कौन सिखाया गुड्डू? आज भैया चलात रहिस ना, त देखे हूँ मैं हा, तहन सीख गेंव। तहूँ सीखना है का? तहूँ सीखना है? हाँ गुड्डू, हाँ सिखाओ ना, उसके बाद ना तुम्हारे भैया को बताऊंगी मैं भी चला सकती हूँ कहिके। हाँ ठीक है भौजी, तेहा सीट में बैठबे अउ मैं हा बगल में बैठ के ना सिखाहूँ। हाँ ठीक है गुड्डू। अब इसको चालू कैसे करते हैं गुड्डू? ओ चाबी लगे है ना भौजी, तेला अइसे मुरकेट तहन चालू होही। हाँ ठीक है गुड्डू, मुरकेट रही हूँ। हो गया गुड्डू, हो गया। अब क्या करूँ गुड्डू? ए भौजी, ए दे दे, बगल में गियर है ना, तेला एती ओती पेल, तहन गाड़ी चलही। हाँ ठीक है गुड्डू, गियर को एती ओती पेल रही हूँ। अब भौजी आराम से, आराम से। अरे गुड्डू, गुड्डू, इसका स्पीड कहाँ से कम करूँ? मेरे कुछ समझ नहीं आ रहा है। स्पीड कम करे ला मत खोज भौजी, पहली मोड़, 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 नहीं भाड़ी में धंस जाही। ए गुड्डू, गुड्डू, ये गाड़ी रुकेगा कैसे? मेरे समझ में नहीं आ रहा है। ए, नी जानों भौजी, मैं भैया सिर्फ चलात देखे रहेंव, रोकत नी देखे रहेंव। भारी मिठाय रिहिस भैया तुंहर मसूर अउ जरी साग हा। हाँ, वइसे महूँ ल तो बने लागिस हे। लेकिन एक गलत बात है भैया। का गलत बात है बे? ओतका बेर नी खाओं केहे हों, अभी खाए के बाद मिठाय कहत हों, तेला गलत बात है कथस रे? नहीं भैया, ओला नी कहत हों। त काला कहत हस बे? ओ मैं तोला ओतका दिन के कहत हों, मोला ट्रैक्टर सिखो देबे, ट्रैक्टर सिखो देबे कहिके। अउ आज ले नी सिखोस मोला। अउ भौजी ल कब चुप्पे चुप सिखो डरेस। अबे, ए ते का बोलत हस? मैं तोर भौजी ल कब ट्रैक्टर सिखो हूँ? का केहेस नी सिखोस? त वो तो हर ट्रैक्टर चलाथे गा। ए जकारो, नी तो सीखे विखे नहीं है ट्रैक्टर चलाए बर, अउ ट्रैक्टर ला धर ले। ए भैया, भैया, जाके जल्दी बंद करवाओ ना, नहीं ठोक ठाक दिही कहूँ करा। ए जकारो, नी तो तोला ट्रैक्टर ला चालू करे कोन किहिस हे? चलाए वाला नहीं है, ट्रैक्टर ला चालू कर दे हस। ए जी, ए जी, ए बंद कैसे होगा जी? रुक नहीं रहा है जी। उई, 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 तोर गोड़ के आगू में हेबे तेला दबा, दबा, दबा गोड़ में। ओ ब्रेक हरे, ब्रेक। हाँ ठीक है जी, ठीक है, दबा रही हूँ। भैया देख तो, देख तो, कते दबात हे, वो स्पीड बढ़े असन लागथे मोला तो। हद तो जकारो, नी तो ब्रेक ला दबा के तो एक्सीलेटर ला दबा दिस। भैया भाग, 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 फुल स्पीड में इती आत गाड़ी हा। भागो जी, भागो, गाड़ी उती आ रहा है, जोर से भागो ना। अरे जकारो, नी तो भागो, भागो कथस, ब्रेक ला दाब ना। इसमें ब्रेक को दाबता हूँ तो स्पीड बढ़ जाता है जी। तोर ऐसी की तैसी जकारो, नी तो ब्रेक ला कथों त एक्सीलेटर ला दबाथे। भागो जी, भागो, ये दे, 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 दे।